जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21 और मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। आज पीएम मोदी सबो राज्यन के मुख्यमंत्री के संग करही अहम बैठक। यूपी चुनाव बर दिल्ली म मंथन, शाह के अध्यक्षता म 14 घंटा चलही बीजेपी के बैठक। कर्नाटक सरकार ह कोरोना के चलत कांग्रेस के पदयात्रा म लगाइस रोक। पश्चिम बंगाल के गंगा सागर मेला म शामिल होए वाले श्रद्धालु मन बर वैक्सीन सर्टिफिकेट अउ आरटीपीसीआर रिपोर्ट अनिवार्य। नाइजीरिया सरकार ह ट्विटर ले हटाइस प्रतिबंध। कर्नाटक के पूर्व सीएम अउ कांग्रेस नेता एम वीरप्पा मोइली कोरोना पॉजिटिव। यूपी चुनाव बर 20 जनवरी तक बीजेपी के 18 मंत्री दिही इस्तीफा, राजभर के दावा। छत्तीसगढ़ म 24 घंटा म चार के मौत, 5476 नवा पॉजिटिव मिलिस। देश म लोहड़ी के त्योहार के आयोजन करे जाही। भारत अउ साउथ अफ्रीका के बीच केप टाउन टेस्ट म तीसरा दिन के खेल होही। अइसन ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक की बात।